मोर गोड़ ला पकड़ ले, देखा हे, हार्वेस्टर चलत हे त डर। जैसे चालू करिस ना, अनु डर में मोर गोड़ ला धर ले रहिस जाने। क्या हो रहा है, बता दो। संगवारी हो, देखा, ए दे बोरी मन म भी धान हेवय, अउ ए दे धान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के मोर एक नया ब्लॉग म। आप मन ला थंबनेल देख के तो पता चल गे होही कि हमन के खेत म भी हार्वेस्टर आहे अउ धान कटत हेवय, त वही करा हमन ए दे जात हवन। अउ मैं आनू के पापा अउ आनू करके आए हन, आनू ला लेके आए हन। आजकल आनू हार्वेस्टर देखथे त हार्वेस्टर, हार्वेस्टर बोलथे, त सुत उठ के लइका ल धर के लाए हवं। आनू, क्या देखने आया है तू, बता तो, क्या देखने आया है? इधर देख के बोलो ना, कैमरा को देख के बोलो, क्या देखने आए हैं? हाँ बे पता, हार्वेस्टर देखे आए हैं बोलत हे। अउ ई करा अभी कटही ए दे धान ह। अउ मैं थोड़ा सा देखे आए रहे हूँ, मतलब बोरी वोरी ले लेके आनू के पापा के साथ। 10-15 मिनट में मैं घर जाहूँ, काबर कि नोनी के स्कूल है 10 बजे अउ ऑलरेडी 9 बज चुके हेवय, त मोला घर जाना पड़ही। अउ दुकान म भी रहे बर कोई नहीं है, त दुकान ला बंद तो नहीं करे सकन, त दुकान म मैं रहिहां, एकर आनू के पापा रही। अउ मैं आनू करके थोड़ा सा घूमे आयन, है ना आनू? हार्वेस्टर देखने आए ना हम लोग। हाँ, आनू के पापा कांटा तार के लाइन जो एकर फिट हे, तेला बंद करे गे हवय। पूरा एकर घेराए हे कांटा तार म त लाइन वाला, त कनेक्शन ल ओकर बंद करे गे हवय। एकरे कतना मस्त एक ठो देखा डबरी पानी के ठंडा ठंडा लागत हे एकदम। आप मन ला बैक कैमरा से दिखात हव, रुका। आनू, इसी पानी में नहाओगे? नहाओगे? सच्ची? नहला दूं आपको? नहलाऊं? इसी पानी में नहाओगे? नहीं नहाओगे? पापा के साथ नहाओगे? अच्छा। पानी में पता है बहुत सारा टर्टल और फिश रहता है, आप देखोगे टर्टल और फिश को? बोलो, चिल्लाओ, टर्टल, टर्टल, टर्टल बोलो तो, टर्टल। और फिश, जोर से बोलो, फिश देखोगे? हाँ, इसी के अंदर रहता है अनु। ये क्या है? वाटर है ना, वाटर। हाँ, इसी के अंदर रहता है टर्टल फिश। बहुत सारा इसमें टर्टल फिश है। के नदिया खड़ के एह मन लुआही संगवारी हो खेत मन। एकर छोटे से हेवय, ज्यादा बड़े नहीं है। एकर थोड़ा आगे में हेवय, 1 एकड़ का से ओहा, त दोनों ह एक साथ लुआही। पहले हमरे में घुसी हे दे अभी एमेर ला, फिर ओ करा जाही। एह नदिया के तीर में आप मन ला बैक कैमरा से दिखात हव, हमन के खेत नदिया करा हे तेला। देखा ए दे नदिया के ब्रिज दिखात होही आप मन ला। ओ देखा ए दे, ए सीरी नान के नदी के ब्रिज हे, उतने ही बड़े हे अउ बहुत दूर तक नदिया हेवय। पूरा धूप म आँखी चकचकात हे। बहुत लंबा हे ओ साइड से। कभी भी ना जाहव ना नदिया करा त आप मन ला पूरा ब्लॉग में दिखाहव इधर हमर गाँव के नदिया ला। ना, ए हा ईटा भट्ठा हे संगवारी हो, एकरा ईटा बनथे ए साइड। हाँ बेटा, अब जी, अब जी, अब जी, एकरा ईटा बनथे त ओकरे तैयारी चलत हेवय। देखा ए दे जेसीबी अउ ट्रैक्टर म। पापा आ रहे हैं अनु, आ रहे हैं पापा। त एकरा ईटा बनाए के लिए पूरा ओकर ला देखा जमीन ला एकदम अच्छा से साफ सुथ करत हेवन, साफ सफाई करत हेवय। क्या है बेटा? हार्वेस्टर है। अनु, उसी में चढ़ोगे आप? सच्ची? कितना खुश हो हार्वेस्टर को देख के? बहुत खुश है। संगवारी हो, आजकल ये रोज हार्वेस्टर आत जात रहिथे, तेला देख देख के दिन भर आजकल टीवी में भी हार्वेस्टर देथे, ओकरे बर दिखाए लाए हूँ। सुते रहिस तेला उठा के लाए हूँ, अभी सो के उठे नहीं रहिसे। मोर गोड़ ला पकड़ ले, देखा हे, हार्वेस्टर चलत हे त डर। दे नारियल तोड़िस हे, मतलब आज सुबह सबसे पहले हमरे खेत ला लुवत हे त। अनु, पैर छोड़ो ना। जैसे चालू करिस ना, अनु डर में मोर गोड़ ला धर ले रहिस जाने। बता दो। जा रहे हैं। हाँ? आनू के पापा अभी तक ला धान लुवा के नहीं आए संगवारी हो, थोड़ा टाइम बस मोला लेके गे रिहिसे। और सुबह ले मतलब मैं दुकान में बैठे हूँ, अभी 2 बज चुके हवय और खाना पीना मोर कुछ नहीं बने, नहाए भी नहीं हूँ मैं ह, असने बैठे हूँ दुकान में। और अभी कॉल कर रहे हैं तो थोड़ा टाइम बाद आहाँ बोलिस हवय और मोला छोड़ के गिस हे खाना वाना खा के, और मैं दुकान में बैठे हवँ। और अभी हमन के ओकरा के धान कटत हेवय, वही 1 एकड़ कस ह कटत हे आज, नदिया तीर के हे। वो तड़े मैं आप मन ला ब्लॉग में थोड़ा टाइम के लिए गे रहे दिखा रहे, तो ओकरा छोटे से खेत हे से डबरी के, और थोड़ा आगे में खेत हेवय, तो दोनों के एक साथ आही अभी। और मैं ह अभी दुकान में हवँ, तो आप मन ब्लॉग में बने रहा। धान आही तो आप मन ला दिखाओ कतना कन होइस हे तेला। ए मोर फोन ला चार्ज में भी डाले रहे हूँ। आनू भी नहीं नहाए, मैं भी नहीं नहाए। आनू ला ओकर बड़ी मम्मी मन घर दे हैं खाना खिलाए बर, खाना भी नहीं बने। मोर दुकान में रहे त अभी दाल वाल चढ़ा के आए हूँ। बार बार देखे जात हूँ घर कती, तो बहुत ज़्यादा गर्मी लगत हे एकदम से। सुबह से ओसनेच पड़े हवँ त मुँह बस ऐसे धो के एकदम असकटा गे। आज दिन भर बैठे हैं दुकान में त, वैसे बहुत बार बैठता हूँ मैं दुकान में दिन भर, लेकिन आज ज़्यादा बोरिंग लगत हे, सिर दर्द करत हे आज त। तो चला आप मन ब्लॉग में बने रहो, आप मन ला मैं धान आही त दिखाहूँ, ठीक है। संगवारी हो, देखा, ए दे बोरी मन म भी धान हेवय, अउ ए दे धान, ए दे बहुत ज़्यादा नहीं होय, अउ ए ह 1 एकड़ के नो हे, मैं 1 एकड़ के बोलत रहे, 1 एकड़ से कम हेवय, अउ उतना अच्छा से सह नहीं आए बोलत रहिसे आनू के पापा ह। अच्छा से मतलब सह नहीं आए बोलत रहिसे वह धान ह ए साल, काबर कि खातू वातू के मतलब रेट बढ़ गे रहिसे, अउ खातू मिलत नहीं रहिसे, त टाइम से खातू वातू नहीं मिलिस, तेकर वजह से बोलत रहिसे वह। अउ चला अब मैं जाके ना थोड़ा सा नहाहा वहाहा, शाम हो गए, फिर भी गर्म पानी करे हूँ वाटर हीटर में। अउ फिर आज के ब्लॉग ला यहीं ख़त्म करथन। चला मिलथन नेक्स्ट कोई नया ब्लॉग में। तो नया हो त मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक करे झन भुला। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।